हा, अब ई छ दुसरो अध्याय। ओम जय सेवादासा, सारी दनियाप तारो प्रकाशा, अधर्मेर करे सारू नाश, अवतार तारो प्रगटोच। पहिले अध्याय मंगल वंदना, भीमा धरमणी आवगे वाया करन, संसार चालगो सुख भरन, ई कथा वर्णन वेगी सारी। अब समोरेर कथा विधान, सांभळेवाळ तम लगाव एकाग्र मन, प्रगट करू छू सेवादासेर चरित्रेन, माता जगदंबार कृपाती। भीमा धरमणी वाया वेगो, 12 वर्षेर समय चलोगो, बाल बच्चाती घर सुनो सुनो लागे लागो, ई चिंता रामजी नायक करे लागो। बार बार धरमणी विचार कर, हो, बाड़ेवाळो तो केरो तो तार संतान विय खोळो भर, अब काई करणू लागिये येर सारू, हानू धरमणी विचार करे लागी। भीमा धरमणी दोई वेन, हो, केरेच आपण मांडा अनुष्ठान, माता भगवतीर नाम लेन तपस्या सारू करदा चालू आपण। भीमा केरोच म जाऊं तपे सारू, माता भगवती अनुष्ठान करू, ऊच करिये काईतरी आपणे सारू, हानू ऊ विचार कररोच भीमा नायक तपेन जाय सारू। हा, एक दन शुभ नक्षत्र देखन भीमा नायक चलोगो तप करेन, एक पिपळेर झाड देखन ओर हेट शांत बेसगो। माता देवीरो नाम जपरो, भाव बिना अन्न पाणीरो बेटो वेरो, कू कळकळीती हाकाररो याडी सगळतीन। हो, भीमा नायकेर तपस्या देखन चकित वेगे सारी नगरजन, केरे भीमा नायकेर शक्ती महान, धन्य वेगो रामजी नायकेर कुळेन। हो, क्षीण वेगो शरीर, पण वोर तपस्या महान कठोर। माता पिता वोरी काळजी कर, कूं ये भगवान भीमारो। पती बेसगो तपस्या करेन, परिपूर्ण अन्न पाणी त्यागन, आपण कूं करिया भोजन, हानू धर्मणीन वाटे लागो। कारण पतीरच कामेम साथ देणो जरूरी छ। पतिव्रतार खेळ, पतीर कामेम साथ देणो जरूरी छ। का की दोईर शरीर एकच छ, दोईर काम बी एकच छ जीवनेम आपणे। हानू मनेम विचार करन धर्मणी बेसगी तपेन, घरेर घरेमज मांडीनी अनुष्ठान पुरे मने भावेती। हो, पती पत्नीर एकच रूप, दोईर पाप पुण्य आव एकमेके प, ई विचार आवगो धर्मणीर मने प, करण ऊई अन्न पाणी त्याग दिनी। खरे पतिव्रतार ईच लक्षण, पतीर कार्यमाई अर्पण कर जीवन, लाखो प्रयत्न उपाय करन, पती सारू सुख मांगच। श्रीरामे सोबत जानकी 14 वर्ष जंगलेम चली गी। सुख दुखेर परवा कोनी देखी, पती सेवा करे सारू। पती सेवार सुख चारी धाम, परंपराती रीत छ भारतेम। बाईन पुरो सुख छ पती सेवाम, ई कर्तव्य छ पती सेवारो। पतीर सेवाम अपार शक्ती, सूर्य भी निकळेनी ओर केयेती, ओर शब्देती। सती सावित्री यमे कनेती आत्मा पतीरो छडा लाई। असे अनेक दृष्टांत छ पतिव्रतार, सारी लखे तो ग्रंथ वेजाय अपार। आपणे लखेर छ सेवादास चरित्र सार, करण म कथान एवढी लक्ष्य मे घालूचू। जर लख्या सारी पतिव्रतान, तो ग्रंथ पुरो कोनी लखेन। अनंत महत्व छ पती सेवान, जत देवादिक मौन वेगे। असो धर्मणी आपणे पती समान, करे लागी महा अनुष्ठान, अन्न पाणी त्यागन पूर्णपणे एकाग्र करनाकी। असे तरार पतिव्रता, असे तरार पती पत्नी मळन पुरे निर्धार बेसगे तपेन, दोईर शरीर गोत सुकान अन्न पाणी छोडेती। भीमा जंगलेम तप मांडीनो, धर्मणी घर मांडीनी, दोईरी तप चालगे। हो, एवढी जगदंबा देखरी शोधन, दोईर तप गोच भरान, जर मालम वेजाय इंद्रेन तो छळ करेन आजाय ऊ। कारण माताज आदि शक्ती खुदज आवगी शोध काढती की आपण आपणे हातेती परीक्षा भक्तेर करेरो। असे विचार मनेम करन देवी माता लीधी रूप बदलान, मातेप कोतळी हातेम लकडी लेन भीमा धर्मणी सामू निकळी ऊ। ऊ डोकरी धर्मणी कन आन हुबरेगी अन धर्मणीती ऊ बोले लागी। ओर तपासणी करे लागी माता भगवती। डोकरी रूपेम केरी धर्मणीन, कातपरीची कोमल कुडीन, सारी सुकान वेगी ढनढन, काई कारण छ येरो? जना धर्मणी डोकरीन केरी, एकज इच्छा छ माता अधुरी, बालबच्चाती घर सुनो सुनो लाग सारी, येर सार बेटी छू। धर्मणीन केरीच डोकरीन, हो, धर्मणी केरीच डोकरीन, माता तल्ली भरोई दुःख छेनी हमेन, मारपेट छेनी, पुत्र संतान, येर सारू तप कररी छू म। कुळेम वेणु एक संतान, करण कररी छू अनुष्ठान, उपवास वर्तेती शरीर वेगोच क्षीण, दुसरो काईच कारण छेनी। जना हसन बोलो भगवती, केन केन संतान हुयेच तप करेती, का सुकारीची खाय पियेती, व्यर्थ कार्य छोड द सारी, मर्यामा फसारी जो न। कलियुगेम तप करन सिद्धि प्रगट वेनी भक्तेन, तपेमाई अनेक विघ्न आन तपेर भंग कर दच। कलियुगेम अन्नमय प्राण तू दिनी जीवन त्यागन, येती लाभ वाळोच काई तोन, ध्यानेती वात सांभळ मारी। देख मर्यामा फसारी जो न। हनु डोकरी शब्द सांभळन धर्मणी वती बोले लागी, विनंती करन हात जोडन, तपेर निर्धार छ याडी हमारे। तू जरी आईवीस इंद्रे कनेती, तरी तू कोनी डरती म ताती। मार मर्यामार अपार शक्ती। हनु धर्मणी डोकरीन गर्जना कररी छे। ए डोकरी, मार मर्यामार शक्ती जो मार लार, मार याडी जप कररी छू म। हो, मार याडीनी मार देह म चढामेली छू। ई देह छ काळेरो धन, कीडा किटकुलेरो भोजन, येर आशा छेनी मार कन, हनु धर्मणी केरीच। ई देह छ ईश्वरेर कामी जर लागतो विय, तो वोर पूर्ण सार्थक वे जाय, नाही तर व्यर्थच चलो जाय, काई कामी छेनी। ये देहेर जर क्यू करते रिय, ओती ईश्वर सेवा अंतर वे जाय, ओन यमेर पामणो वेणू लागिय जीवनेम आपणे। हा, ई देह छ भाडेरो खेचर, येन परमार्थेम रबाव निरंतर। जर लट्ट वे जाय शरीर, तो अनेक चाळा करिय ऊ। असे शब्द धर्मणी माता डोकरीन केरीच सावचित्ता। ऊ जगदंबाज वेती ती परीक्षा लेता डोकरी रूपे माई। धर्मणी केरीच डोकरीन, हमेन जगदंबार आशीर्वाद पूर्ण। रात दन ऊच करच रक्षण, पछ हम फासे सार चमकानी याडी। देखलो, मनेम जगदंबा विचार कर की धर्मणीर पूरो भाव छ मो पर, एम दोष छेनी तल्ली भर। हो, जागा कतीच छेनी ना। येर कन जरी इंद्र आ जाय, ओन हारणच जाणू लागिय। येर शक्ती समोर त्रिकाल फिको वे जाय। हानो देवीन ओर गॅरंटी आवगी धर्मणीर। हो, असे तरार धर्मणीर परीक्षा लेन देवी आशीर्वाद दे दिनी ओन। धीरे ती डोकरी निकळी उठन भीमा नायके सामू। जाता जाता रूप बदलाई, 16 वर्षेर कुंवारो रूप दिखाई, भीमा नायकेर समोरेती आई परीक्षा तपेर ले सारू। ओदन रूप बदलाई, 16 वर्षेर कुंवार छोरी वेगी, अन ओन फसारीच आपणे, ओन काहीतरी बोलरीच ऊ मर्यामा। 16 वर्षेर छोरी वेना अन ओर उड्यांग उबरेगी। अन काई कच, परी भीमारो सागरे सरीको मन, विनंती कररो जोन हात जोडन, कतेती आईची याडी काई कारण, कृपा वता मन। खदखद हासन भीमान केरी, का फुकट वेळ गमारोची जीवनेरी, तार सारू हुबी छू म स्वर्गेर सुंदरी, विषयेर प्यास मिटाल तू। हाव, हसती हसती देव बोलरी, का वेळ काढरोची कठीनेरी, न खायेती कुडी जर्जर वेरी, काई कारण छ येरो? का दंडन बाळरोची शरीर, समय गमारोची जवानीर, इच्छा अधुरी रे जाय उपभोगेर, अखेर बुढापेम पस्ताईस तू। चलीगी वेळ आयनी पुन्हा, आयुष्य पळोपळी वेरोच क्षीण, समोर आ जाय बुढापण, सुख भोगेरो रे जाय तारो। देख फसारी डोकरी ओन। एक जवान बीरेन छोडन, कसे सारू बेटोची तपेन, भीमा केरोच हात जोडन, संताने सारू शून्य छू माता। अन्ने धनेती कमती छेनी, मनेम ईश्वर भाव बी छ मनमानी। पर कुळेम संतान एकई छेनी, येर सारू मन झुर्रोच मारो। म धर्मणी छोडन, बाकी सारीन माता समजूचू पूर्ण, साक्षात जगदंबा समान सारी नारीन देखूचू। की याडी, मार जे बीर छ धर्मणी ओन छोडन बाकी जगेम जतरी बाई छ, सेन म मर्यामार रूपेम देखूचू जगदंबे। जगदंबाच भक्ती करूचू। देख, सेर रूपेम मर्यामानच देखूचू। जगदंबारच भक्ती करूचू, तन मन धन वोनच अर्पण करमेलोचू, वोरच भरोसे जीवन जगरोचू, आठही पहारे माई। असो पक्को भाव वो भीमा नायक वो डोकरी समोर व्यक्त करच। समोर जगदंबा मनेम विचार कर, भीमारोई पूरो भाव छ खरोखर, दोईम कसर छेनी तल्ली भर, परिपूर्ण दोई निर्धार छ। दोईन फसारीचू तो फसेनी, मार भक्ती परती मन ढळेनी, पूरो निर्धार छ मनमानी, कसोटीर पात्र छ दोई। असे तरार परीक्षा लेन देवी माता वेगी प्रसन्न, केरीच रूप प्रगट करन आबेन दर्शन देन काही हरकत छेनी। देवी प्रगट कर दिनी रूप और दिव्य वजाळो आयो भीमा प। आशीर्वादेर पाड दिनी छाप, भीमा नायक धन्य वेगो। नायकेर समोर दिव्य रूप प्रगटन, माता जगदंबा दे दिनी दर्शन, भीमा नायक खुश वेगो, चरणेम पडो लांबोर लांबो। देवी हसती हसती बोलरी, भीमा तारी तपस्या वेगी पूरी, तार वेल वेजाय हरी भरी, पुत्र संतान वेजाय तोन। देवी केरी भीमा नायकेन, बेटा थाम आऊचू हंगोळी करन। काळ्या कुंडे देवी चलीगी हंगोळी करेन। काळ्या कुंडे हाव साती देवी हंगोळी कररी, हाव गोळी जमाना की मैलारी, ओमाई शक्ती भर दिनी पूरी, हाव लान भीमार हातेन दे दिनी। आशीर्वाद दे दिनी मने भावेती, भीमा तू घर चलो जो सुकेती, गोळी धर्मणीन दे द प्रेमेती, महान अवतार विय तार पेट। बडे आनंदेती भीमा घर आयो, सारी समाचार सारी लोकुन संभळायो। माता मर्यामार दर्शन करी आयो, सारी लोक हात जोडरे भीमान। एक शुभ पवित्र घडी देखन धर्मणी गोळी किदी भक्षण, खालदी धर्मणी। शुद्ध भावना पवित्र मन करन ध्यान मर्यामार करे लागी वो। हो, देखता देखता दन चलेगे, भीमा धर्मणीर समय फरगे, माता धर्मणीर दन टळगे गर्भ धारणार। गर्भेमा आवगो शिव अवतार, एकेती एक घडेलाग चमत्कार। 5 महिना भरागे गर्भेर, आत्मा गर्भेम प्रवेश वेगो। सेवालाल महाराज की जय। सत्पुरुषेर गर्भेम वेगो प्रवेश, धर्मिणीर मनेम सामग्री पूरो समागो पूरो आकाश। केरी म दुष्टेर करीव नास, भक्तेर रक्षण करे सारू। धर्मणीर खाव पियो अति सुंदर, धर्मणीर खाव पियो अति सुंदर, ओर आरेज पूरे त्याग भर शब्द, केरी सज्जनेर सेवा करीव भरपूर, नाश दुष्टेर करीव पूरो। हो, दुष्टेर करीव खंडन, सज्जनेर करीव रक्षण, मार हटायूं दुष्ट बाश्यान, हानू धर्मणी बोले लागी। देख, धर्मणीर खाव पियो बोलरो छ, धर्मणी बोलरीच कडकडा। हैदराबादेम बादशार घर, सवाखंडी पचायूं जेहर, झंडा फडकायूं सत्य धर्मेर, हानू धर्मणी बोले लागी। सागरेम जुरीर जहाज लंगायूं, चिगर्या छोरीर चिंगरी बणायूं, जगेम देवीर झेंडा फेरायूं, हानू धर्मणी केरीच। वृत्ती रंगी ओर त्याग भरी, ओर सामू नजर चलेगी भीमा नायकेरी, कि आज धर्मणी का हानू बोलरी, भीमा नायक चिंताम पड़गो। हाँ, भीमा नायक देखन धर्मणी जोरेती गरजरी। देख, भीमान देखन धर्मणी जोरेन गरजरी, कि मुंडी वराड द्यूं भमियारी, छरी बंद करायूं गौ हत्यारी, हानू गर्जना करे लाग धर्मणी। भीमा नायकेन पड़गो विचार, कि येन भूत लागगो खरोखर, अब काई करणू येर सार, भीमा नायक आन वटाडे लागो वोन। धर्मणी समोर जमगो सारी परिवार, सारी कररे ओर घोर, हात नाडी देखेवाळो लियाय तत्पर, चिन्ह धर्मणी देखे लागो। नाडी देखन जाणकार केरो, येन तल्ली भरोई दुख छेनी बारेरो, येर गर्भेमच अवतार ईश्वरेरो, मानवी चिन्ह छेनी ये। धर्मणी गर्जना करन केरी वात, पेले जन्मे वेत्तो म सुरा धनुष हात, सुजन गवळी देवदत्तेर वत अवतार मारो वेगो। दुसरो अवतार अंबर राजार घर, सुरा साथ देवकी मातार उदर, सुडलेन गो तो बादशार, हानू धर्मणी बोले लागी। आब तीसरो अवतार आयो छु भीमा धर्मणी घर, भक्त छु देवी माता जगदंबार। हानू धर्मणी बोले लागी, कत गो तोळाराम, कत छ गराशा, म शंकरेर अवतार छु अंशा। अशी त्याग भरी भाषा धर्मणी गर्जना कररीच। सारी लोक कररे कमाल, भीमा धर्मणीर तप वेगो विशाल। करताणी ईश्वर आवगो हालो हाल, प्रगट रामावत कुळे माई। गर्भेम आवगो शिव शंकर, जे अनादि कालेर परमेश्वर। अब लोक किये वोन नंद किशोर भीमा धर्मणीरो। देखता देखता दन चलेगे, धर्मणीर 9 मिना 9 दन भरागे, वारासार वोन दन आवगे गर्भ प्रसूतीर। मैसूर प्रांतेम गुत्ती बलारीन चांदा पूर्ण पौर्णिमार दन, बडे प्रभातीर समयन मातार पेट दुखे लागो। भीमा नायक मनक्या मेलन, गामे माई दाई साई लिदो बलान, बाई सारी चारी वडी बेसन, धर्मणीन बिचे माई करलिदी वो। हो, धर्मणीन बिचेम करलिदी। एकाएकी वजाळो आयो, धर्मणी समोर सूर्या दिकायो, चक्कन सारी आखी चमकायो, जसो सूर्यानी। का की सेवालाल महाराज सूर्यनारायण छ, करोडो सूर्येर एकच सूर्य छ। एकाएकी बडो चमकदार बाळ पडो वेरो धरणी पर। एकाएकी बडो चमकदार बाळ पडो वेरो धर्मणी समोर। एक बाई हातेम वटालिदी बराबर। क्वांक क्वांक रोय लागो सेवालाल महाराज, रोय लागो। एक बाई बाळेन वटान ओर नाळो दिनीच खंडन, दुसर बाई भीमा नायकेन वार्ता बाळेरी संभळा दिनी। ए नायक बापू, छोरा वेगो छ छोरा। सारी नगरवासीन आनंद वेगो। रामजी नायकेर घर देव जलमगो। घमंडी पापीर मन दचकगो, छाती प भाटा पडे नाहीच। हाँ, आब समोरेर सुंदर प्रसंग, तीसरे अध्यायम वो रंग, सेवादास चरित्र अद्भुत अभंग, सांभळेवाळ धन्य वेजाय। ई सेवादास लीला सागर, सावकीर छोरा केशवदास लिकान किदो येर, रामकृष्ण बाप छ मार, भुराजी दादा चांदी दादीर कृपाई। ई सेवादास नामक गंगा, एम अति रसाळ रसाळ प्रसंगा, गोरमाटी भाषाम तरंगा, दूसरो अध्याय पूरो वेगो। सेवालाल महाराज की जय।